सनी, सरकार तोरा के बुलौले बड़े। ठीक बा। नमस्कार नालायक जी। उफ, सॉरी विधायक जी। झूठ काहे बोला बे? कैसन झूठ? ये कि सरकार के तबीयत खराब हो गई बा, वो हमसे मिले के चाहता रहे। तबीयत ना, सरकार का दिमाग खराब हो गई बा तोहरा वजह से। लागत सुने में मिस्टेक हो गई। वैसे भी दिमाग के इलाज हम बहुत झकास करेनी। ए नौटंकी, आखिर तू हवे के? गरीब के नायक का चोर खाती खलनायक। नाम है सनी। इतना कड़ा? पैदाइशी है। आई लाइक यू, बहुत पसंद आइले तू। हम कोनो हीरोइन ना है जे आप पसंद करी। फौलाद हैं काहे कि एक बाप के औलाद हैं। एगो जंगल में दूगो शेर ना रह सकेला। गरीब मासूम के खून पिए वाला के लोग शेर ना, खटमल कहेला। खामोश, चुप। पहले अपना गिरेबान में झांक के देख। हमसे मुकाबला करे के ना तोरा औकात बा ना हैसियत। जिगर। गांधी जी लाठी लेके देश आजाद करा देनी, लेकिन अपना जिला जवार के आजाद करावे खातिर हमार हाथे काफी बा। तोरी गुरूर हमरा ला रास्ता में पड़ल गोबर के बराबर बा। हमके समझे में भूल जन करा। हमार नाम सनी हा। जेकरा पर हमार परछाई पड़ जाला ना, ओकर काया पलट जाला और किस्मत उलट जाला। लागत समझ में आ गई। रे बकवास मत कर। इतिहास उठा के देख। यही जाके भगवान, यही जाके सरकार हैं हम, और यहां सरकार राज ही चली। हम इतिहास बदल दे। अब सरकार राज ना, जनता राज चली। 5 महीना बाद चुनाव बा। 5 दिन के अंदर अपना भीतर के शैतान के समाधि ना दिहले तब पछाड़ रखे खातिर कुर्सी ना रही। और सुन, अगला विधायक हम ही बनब, ये हमार वादा बा। अभी खाली चेतावनी देले बनी, सुधर जा। कैमरा को सर देखो ना, कैमरा को कैसे चेक करेंगे ना। वीडियो वाला है रे। कहाँ